शेवगाव तालुक्यातील कांबी येथील शेतकरी नशीर शेख यांना व त्यांच्या कुटुंबियांना शेतीच्या किरकोळ वादातून गावातीलच अलीम बन्नोमिया शेख व दोन अनोळखी व्यक्तींनी बेदम मारहाण केली नशीर शेख यांच्यासह कुटुंबियातील महिलांना जबर मारहाण करून नशीर शेख यांना राहत्या घरातून चार चकी वाहनातून अपहरण करीत अज्ञात ठिकाणी नेऊन लाथा व लाकडी दांडण्याने डोक्यात दारूच्या बाटल्यांनी रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण केली रक्तबंबाळ अवस्थेत शेवगाव पाथर्डी रोडवर अपरात्री अज्ञातस्थळी सोडून देऊन मारेकरी निघून गेले असल्याची फिर्यादी जखमी नशीर शेख यांचा मुलगा आजीम नशीर शेख यांनी शेवगाव पोलिसात आरोपी अल्लीम बनोमिया शेख यांच्यासह दोन साथीदारांवर भारतीय दंड संहिता कलम चारशे बावन तीनशे पासष्ट तीनशे सदुसष्ट चौतीस तीनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेची पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करीत आहे घर मे घे डायरेक्ट आके दुल घर मे घे माराण पकडे छोकरेको को आज मी पकडे छोडाछाडी वय तक आम्हा छोकरा आत्मेस्ने बाहेर के के गा माँ जी चाकू बताए बैठ गाड़ी बोले नाम का करके जाता कि कर नहीं जाता गाड़ी में बैठा है जी भाई आदमी को छेड़छाड़ करे बाद में आदमी जब होने के टाइम निकल के भाग्य गए भाग्य जाने के बाद आग खेले आगे आके को गाड़ी में है मैंने आगे महारान शुरू करे महारान शुरू करके आगे चार जन हुए दो भाई वो दो गाड़ी में वाले चार जन है मजे मिलके गाड़ी खड़े करके मारे चेर में मारे गर्दन में मारे चाकू बताए नाम कदिंग का नहीं करके बोल मेरा नाम शेख करिश्मा ने शेर रात के साढ़े दस बजे हमारे घर में आलिम शेख और दो गुंडे लेकर आए थे और हमें फिरोज का नाम बोलकर हमने दरवाजा खोले फिरोज का नाम बोले तो घर में घुसकर पहले मेरे भाई को मारे बाद में मेरे बाप को बाहर ले जाकर नीचे गिराकर गाड़ी में उठा के लेके गए मेरे गले में का सुन्ना लेके गए और मी को छेड़छाड़ करे मेरे ला, पेट में लात मारे महाराष्ट्र टीवी 24 ट्वेंटी जयप्रकाश बांगरे बंगड़े रिपोर्ट अहमदनगर शेवगाव